संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, हमन छत्तीसगढ़ के लगातार बात करत आत हन। आज छत्तीसगढ़ में एक बहुत मार्मिक बात पे बात करेंगे अपन। छत्तीसगढ़ के मार्मिक बात करबो। छत्तीसगढ़ में आत्महत्या से मृत्यु दर लगभग 26%, जो देश में सबसे आगे है। पूरा भारत में आत्महत्या से मृत्यु दर लगभग 10% है पूरा भारत में, पर अकेला छत्तीसगढ़ में ही 26% कुछ है। हमर पड़ोसी राज्य मध्य प्रदेश, जो कि बड़े राज्य है, वहाँ 15% आत्महत्या से मृत्यु। झारखंड में ले लो, वो भी पड़ोसी में हावे, 4% कुछ। उड़ीसा 10% कुछ। तेलंगाना लगभग 15% के आसपास। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में अइसे का है कि यहाँ ज़्यादा होत हे आत्महत्या से मृत्यु दर। और याद रखो आप मन हा, जो लोगन आत्महत्या करथे ना, ओमन सहनशीलता के कमी होथे। लोगन सहनशीलता के कमी से ही ये कदम उठाथे। और येला कोई भी उठा लेथे, चाहे विद्यार्थी हो, चाहे किसान हो, चाहे व्यापारी हो, कोनो हो, ये कदम ल उठा लेथे। टोटल सहनशीलता के कमी। कोई आर्थिक तंगी से जूझथे तो ये कदम उठा लेथे, कोई परीक्षा में फेल हो जाथे तो ये कदम उठा लेथे, कोई बिजनेस में घाटा होइस तो कदम उठा लेथे, कोई डर से ये कदम उठा लेथे, कोई कुछ बीमारी के कारण ये कदम उठा लेथे, कोनो सामाजिक बदनामी से ये कदम उठा लेथे। सब अलग-अलग विषय से ये कदम उठा लेथे, जबकि संगवारी हो, ये बहुत क्षणिक आवेश में लोगन ये करथे। यदि वो क्षण ला संभाल लेना तो लोगन के जीवन बहुत सुखद है। बस वही कुछ क्षण होथे जो लोगन ला तहस नहस कर देथे, प्राण ला छीन लेथे। संगवारी हो, हम सिलसिलेवार बात करबो। पहले एक बात बोलूं, सहनशीलता की कमी। हमर में एक विवेक खत्म हो जाथे एक प्रकार के। हमन ये लगथे कि भाई मोर समस्या के समाधान केवल मौत से है, जबकि वो समस्या के समाधान नहीं होय। लोगन समस्या परेशानी से भाग जाथे और ये कदम उठा लेथे। सबसे पहली बात करेंगे संगवारी विद्यार्थी मन के। 10वीं के लइका, 12वीं के लइका, 10वीं के लइका मन ला कतेक उम्र होत रहिथे? मुश्किल से 13 साल, 14 साल के आसपास। ओमन परीक्षा में यदि मान लो फेल हो गए तो कदम उठा लेथे। 12वीं के लइका मन कदम उठा लेथे। अउ उनकर मन के जो कदम उठाए कारण है, केवल और केवल एक कारण है कि भाई मैं यदि फेल हो गया, अब मैं फेल हो गया तो मोला मोर संगवारी का कही, मोर परिवार का कही। तो लोग का कही, लोग क्या कहेंगे, ये सोच के वो ह ये कदम उठा लेथे। जबकि दुनिया कुछ नहीं कहे ओला, मात्र वो जबरदस्ती कल्पना करथे, वो ह जबरदस्ती माइंड में ले लेथे वो ह, और ये कदम ले उठा लेथे। एकर दुख, एकर सजा ला सब परिवार भोगथे। क्षणिक आवेश में तो कदम उठा लिस। तो मैं ऐसे विद्यार्थी जो ये मोर वीडियो सुनत हे, मैं बताना चाहूँ, आप मन की केवल और केवल यही गलती होथे कि दूसर मोला का कही, जबकि वैसन कुछ नहीं कहे कोनो ह। तो ऐसन कदम कभी नहीं उठाना। कोई आदमी के बात करथन, आपसी विवाद, लड़ाई झगड़ा हो गए, घरेलू आपसी रिश्ते नाते के बीच में लड़ाई झगड़ा हो गए, क्षणिक आवेश में ही ये कदम उठा लेथे। ओकर बाद फिर पूरा परिवार ला पछतावा। देखो भाई, ये जो जीवन होथे ना, बहुत अनमोल है, मनुष्य जीवन बहुत अनमोल है। गरुड़ पुराण बोलथे कि जो आत्महत्या से मरथे, अपन आत्महत्या करथे, वो आदमी बहुत नरक भोगथे। काबर कि ये 84 लाख योनि ला पूरा भुगते ल पड़थे। मनुष्य जीवन बहुत दुर्लभ है और मनुष्य जीवन एक ऐसे जीवन है जेमे आदमी अपन आप को उद्धार कर सकथे। 84 लाख योनि पूरा तड़पना है, 84 लाख योनि, केवल मनुष्य जीवन ही सुखद है, बाकी में तो फिर कष्ट ही कष्ट है अन्य योनि में। और 84 लाख योनि ल गुजरत ले कम से कम गरुड़ पुराण के हिसाब से 52 अरब वर्ष लग जाथे, उतना दिन तक आत्मा भटकथे। दूसरा चीज, आत्मा कहीं भी भटकथे, ओला शरीर नहीं मिले, काबर कि गरुड़ पुराण कहथे कि जो आत्महत्या करथे वो युगों युगों तक इसने भटकथे वो। तो एकर से भी ज्यादा कष्ट होथे। भाई, आपके जीवन में थोड़ा सा भी कुछ समस्या आइस, कोनो संघर्ष आइस, ओला झेल लो, ओकर निराकरण करो। आपसी विवाद में, क्षणिक आवेश में लोग सुसाइड कर लेथे, पति पत्नी के झगड़ा, अन्य रिश्ता, सास बहू के झगड़ा, ननंद के झगड़ा, यही झगड़ा में लोगन एक कदम उठा लेथे। दहेज प्रथा में कई झन ह सुसाइड कर लेथे। मान लो कोई दहेज बर कोई प्रताड़ित करिस बहू ला, तो बहू सुसाइड कर लेथे। अरे भाई, सुसाइड करे से का मतलब? जाके मइके में बड़ जाओ, यदि आप ला कष्ट है तो वहाँ एक नया जीवन चालू करो। भाई, जो आदमी दहेज के लिए परेशान करत हो, तो भी आप अपन जीवन ला खराब करे से का मतलब? बात करेंगे, कोई कर्ज में लद जाथे लोगन ह, कर्ज में लद गे, लोगन सुसाइड कर लेथे। अरे भाई, कर्ज से निकले के भी समाधान है। यदि आपके पास फुल संपत्ति है, यदि लगथे कि भाई पूरा चीज लगता बेच के भी यदि कर्ज से निकले जा सकत तो बेच दो, कोनो जगह, अन्य जगह किराया में रह जाओ, तो एकर भी निराकरण है। कई ऐसे भी देखे ल मिलथे कि भाई एक आदमी कर्ज से परेशान है, तो कर्ज में तो मैं मरत हूँ, तो परिवार ला मार डलथे कि भाई मोर बाद मोला कोन पालही, ये सोच कर ही ओकर गलत कल्पना कर लेथे। मान लो कोई आदमी एक्सीडेंट में खत्म हो जाथे तो ओकर परिवार कइसे पलथे? तो वो नहीं, यदि मैं मरत हूँ तो करके पत्नी ला भी और लइका ला भी जहर दे के मार डलथे। तो ये केवल साइकोलॉजी, अनावश्यक कल्पना, भय, वो आदमी ला ये करे बर विवश कर देथे। तो ये मोर बात ला समझो आप, कभी भी थोड़ा सा क्षणिक आवेश में ये कदम ला कहीं मत उठाना। इसने कोई आदमी समाज में बदनाम हो गे, समाज वाले ओला बदनामी कर दिस, समाज वाले ओला कुछ भी बोल दिस, समाज में ओला अपयस हो गे, तो भी ये काम कर लेथे। कोनो आदमी ल कोई कुछ बोल देथे, तेमे आत्महत्या कर लेथे। तो लोगन इस प्रकार से सहनशीलता कमी, सहनशीलता को मजबूत करे ल पड़ही। हमन ला अच्छा अच्छा लोगन के विचार सुने ल पड़ही। कभी आप बड़े बड़े महापुरुष के देखो, कतना कष्ट पाइस। बिना कष्ट के जीवन में कुछ नहीं है, हर के जीवन में कष्ट है। तन धर सुखिया कोई न देखा, जो देखा सो दुखिया। उदय अस्त की बात कहत हूँ, सबका किया विवेका। सदगुरु कबीर साहब का बोलथे कि भाई तन धर के कोई सुखी नहीं है, सब दुख है। लेकिन आपके जीवन में थोड़ा से का दुख है तो आप ये आत्महत्या कदम उठा लेव। तन धर सुखिया कोई न देखा, जो देखा सो दुखिया। मतलब तन ल धर के कोई सुखी नहीं है। उदय अस्त की बात कहत हूँ, सबका किया विवेका। पूरब से लेकर पश्चिम तक, उत्तर से लेकर दक्षिण तक कोई सुखी नहीं है। सबके जीवन में कुछ ना कुछ दुख है और दुख से ही आदमी और आगे मजबूत होथे। तो थोड़ा थोड़ा समस्या में कभी भी आत्महत्या के विचार नहीं आना चाहिए। तो हमन ला एकर से बचना है। हमर छत्तीसगढ़ राज्य बहुत विकास होत जात है, लगातार हमन आगे बढ़त हन। तो ये में छोटे छोटे एकर निराकरण खोजो, अच्छा लोगन के पास बैठो। यदि आपके मन में ये ख्याल आथे कि भाई यदि मैं एक समस्या से घिर गया हूँ तो सीधे सुसाइड कर लेता हूँ, आत्महत्या कर लेता हूँ, तो पहले आप रुको, पहले कुछ लोगन से राय लो, बताओ, आपके अंदर कुछ जो भी हो बताओ लोगन से, अच्छे लोगन से बताओ। कोई पढ़े लिखे प्रोफेसर होही, कोई पढ़े लिखे अच्छा अच्छा लोगन होही, बुद्धिजीवी होही, ओकर से अपन समस्या ला सामने रखो और ओकर निकले के रास्ता खोजो। तब जाके आप यहाँ से निकल सकत हन। कभी भी अकेला गुमसुम नहीं रहना। तो संगवारी हो, हमन ला छत्तीसगढ़ में जो हमर आगे है आत्महत्या दर में, ओला हमन ला एकर सॉल्यूशन सब झन ला करना है। ये वीडियो ला आप मन जरूर लोगन के पास शेयर करो। तो सहनशीलता को बढ़ाए लगी हमन ला। हमर देश बहुत विकास करत हे, लेकिन ये जो छोटे मोटे जो हमर घटना होथे, में ना सब दुखी हो जाथे, पूरा परिवार ला भी नुकसान होथे। यदि एक आदमी कुछ कर लिस तो अन्य भी पूरा घर भर ला परेशानी होथे। यदि लइका कर लिस तो माता पिता ला दुख होथे, माता पिता कर लिस तो बच्चा के आगे भविष्य अंधकार हो जाथे। तो संगवारी हो, आत्महत्या कोई भी चीज के सॉल्यूशन नो हे, एकर रोकथाम जरूरी है। ठीक है संगवारी, ये वीडियो अच्छा लगिस होही तो शेयर कर दो, लाइक कर दो, सब्सक्राइब भी कर दो। और हमन नए नए विषय के बारे में आपसे चर्चा करेंगे। संगवारी हो, धन्यवाद।